संगवारी हो, अभी गर्मी के बेरा चलत हे अउ गर्मी के बेरा म गरम हवा चलत हे, जेला हमन कहिथन लू। अउ लू ले बचाव बर हमन कैसे एहतियात अपना सकत हन, कैसे अपन आप ला स्वस्थ मस्त रख सकत हन, एकर बारे म जानकारी लेहे बर हमन पहुंचे हन डॉक्टर वीरेंद्र राठिया जी के पास। येमन हावे चिकित्सा अधिकारी, आयुष्मान आरोग्य मंदिर, रामभाठा, रायगढ़ ले। तो सर, सबले पहली आप मन ला हमर कोति ले राम राम, जय जोहार। धन्यवाद पटेल जी, जम्मो झन ला जोहार। तो सर, अभी लू चलत हे, गरम हवा चलत हे, तो ऐसी स्थिति म लू के लक्षण का हो सकत हे, एकर बचाव कैसे कर सकत हन, का चीज ला किसान भाई, आम जनता ध्यान रखे, एकर बारे म थोरकुन बतावा। बहुत अच्छा सवाल हे। अभी के टाइम म खास करके जे लू के सीजन चलत हे, सबसे ज्यादा जो है तापमान बढ़ गिस हे, खासकर रायगढ़ के। हाँ, हाँ। तो मैं आम जन ला यही बताना चाहत हूँ कि लू के लक्षण का का होथे। अच्छा। वो लक्षण अगर तुरंत पता चलही, त ऐसा लगना चाहिए कि ओमन ला लू हो गिस हे या फिर होने वाला है या फिर लू के खतरा म ओमन पड़े हैं करके। अच्छा। ठीक है, सबसे पहले का होथे, शरीर के तापमान अचानक ले बढ़ जाथे, त हमन ला का है, सचेत हो जाना है। अचानक से शरीर के नस या फिर सांस के गति म तेजी आ जाही, अच्छा। तब भी हमला सावधान हो जाना है। कई बार ये होथे कि त्वचा म जो है लाल दाना अचानक से आ जाथे, अच्छा। तब भी हमन ला सावधान हो जाना है। और लू के जो है सबसे ज्यादा शरीर के अंदरूनी हिस्सा म प्रभाव पड़थे, त तीन जगह म पड़थे, ये हमन ला ध्यान देना है। अच्छा। एक तो दिल म पड़थे, किडनी म पड़थे, लिवर म पड़थे और सबसे ज्यादा एकर प्रभाव पड़थे मस्तिष्क म। अच्छा। तो ये चीज ला हमला विशेष ध्यान रखना है और ये तीन चार जो लक्षण जो मैं बताए हूँ, ये जब जब आही त समझ जाना है कि लू के खतरा थोड़ा सा अपन ऊपर बढ़ गिस हे। यानी कि ये लक्षण दिखत हे तो समझना है कि हमर समझ जाना है। लू से हमन समस्याग्रस्त हवन या लू से हमर असर, लू के असर पड़ गिस हे। पड़ गिस हे, पड़ गिस हे, जी। अच्छा, एकर बाद का ध्यान रखना है किसान भाई हे या आम जनता हे तेला? जैसे आम जनता हे, दू तीन चीजें हैं जोला करना चाहिए और दू तीन चीजें हैं जोला नहीं करना चाहिए। अच्छा। अब नहीं करना चाहिए म सबसे पहला चीज तो ये है कि हमेशा चिलचिलाता धूप म बाहर नहीं निकलना है। हाँ, हाँ। और नंगे पैर तो कभी भी बिल्कुल नहीं निकलना है। हाँ, हाँ। ठीक है। और अगर घर म कोई बाल बच्चा या पालतू पशु है, तो ओला स्थिर गाड़ी म हमला, जो गाड़ी खड़े रहथे धूप म, उसमें कभी देर तक नहीं रखना है अंदर। यानी हमर सेहत के संग म हमर जो मवेशी है, हमर जो मवेशी है, हमर छोटे बच्चा है, ओमन के भी ध्यान हमला रखना है। खास तौर से ये होथे कि कोई भी सामान क्रय करे बर जाथन, तो लइका मन वही गाड़ी म रुक वही गाड़ी म रथे। हमसे बहुत बड़का लापरवाही होथे कि वो छोटे लइका ला अउ पालतू पशु ला हम वो खड़ा गाड़ी म छोड़ देथन। हाँ, ओकर बाद का है, दिक्कत जो है बढ़ जाथे। अच्छा। अउ हमन ला जो है अगर बाहर निकलत हन त काला कपड़ा या फिर भारी भरकम कपड़ा ला जो है धारण नहीं करना है। तो अच्छा, बहुत बड़का खतरा है। जैसा कि हम सब जानथन, काला कपड़ा जो है पूरा गर्मी ला खींचथे, अवशोषित करथे। तो पूरा शरीर के तापमान ला बढ़ा देही और तुमन ला लू करा। ठीक है, और जब जब बाहर तुमन निकलियो, कोशिश करिहा कि जितना तरल पदार्थ वाला चीज है, पानी हो गिस, नारियल पानी हो गिस, हो सके तो ORS पानी रखना है, छाछ रखना है, आम के पन्ना मन ला रखना, ये सब के सेवन करके ही बाहर निकलना है। अगर निकले के योजना बनेच गिस हे ता, ये चीजें जो है नहीं करना है। नहीं तो खास तौर से जब गरम हवा चलत हे, गर्मी तेज हावे, तो वो स्थिति में हमला परहेज करना है कि वो बिल्कुल परहेज करना है। बिल्कुल हमन जो आउटडोर एक्टिविटी जो करथन, वो सबसे बिल्कुल बचना है। अच्छा, अच्छा। ये तीन चार जो बिंदु हैं जो हमला बिल्कुल भी नहीं करना है। अच्छा। तीन चार उसने ही बिंदु है जो हमन ला कोशिश करना है कि करना है। अच्छा। जैसे हमेशा कोशिश करना है हमन ला कि ठंडे जगह म रहना है, ठंडे जगह म रहना है। अच्छा। और कपड़ा उल्टा पहनना है, कपड़ा हमेशा ढीला या फिर सूती वाले कपड़ा। अच्छा, गर्मी के दिन में। गर्मी के दिन में। और वो हमेशा हमला जो है कोशिश करना है कि रूम ला ठंडा रखे के कोशिश करना है। पंखा चला देवा, खिड़की दरवाजा ला खोल देवा, हो सके तो रूम में जो है पानी के छिड़काव हमेशा करत। अच्छा, अच्छा। ठीक है, वो हमेशा जो है खाना कम खाना है और पानी पदार्थ के सेवन ज्यादा करना है। अच्छा। हो सके तो प्रोटीन वाला जो चीजें हैं, मांस, मच्छी, अंडा, ये सब से बचना है। चाय, कॉफी, गरम चीज जो होथे वो सब से बचना है। और हमेशा करके ये जो ककड़ी, तरबूज हो गिस, ये सब के सेवन जो हमला कोशिश करना है ज्यादा से ज्यादा अपन कर सको। अच्छा, जे जिनिस म पानी तत्व के उपलब्धता ज्यादा रहे, ज्यादा है, वही चीज ला हमन ला भी लेना है। अच्छा। ताकि जो हमर शरीर और हमर जो आसपास के रूम है, वो ह ठंडा रहे। अच्छा। पूरा कोशिश, मेन मकसद ये रहना चाहिए कि हम खुद ला ठंडा रख सको अउ आसपास के रूम ला ठंडा रख सके। जी, तो डॉक्टर वीरेंद्र राठिया जी, आप मन चिकित्सा अधिकारी हावा आयुष्मान आरोग्य मंदिर रामभाठा रायगढ़ के। जी। आप मन बढ़िया सुघर जानकारी देवा कि कैसे हमन सेहत के ध्यान रख सकत हन। ऐसे बिकट गर्मी म तेज धूप चलत हे, तेज लू चलत हे, ऐसी स्थिति म आप मन सुघर जानकारी ला परोसा हमर बीच म। एकर बर हमर डहार ले आप मन ला धन्यवाद हे। राम राम, जय जोहार। बहुत बहुत धन्यवाद। राम राम, जय जोहार।